वाहिगुरु साहिब जी। तव प्रसाद सवैये पातशाही 10ਵੀं। सरावग सुध समूह सिधान के, देख फिरो कर जोग जती के। सूर सुराधम सुध सुधारक, संत समूह अनेक मती के। सारे ही देश को देख रह्यो मत, कोऊ न देख्यन प्राणपति के। श्री भगवान की भाए कृपा हूँ ते, एक रति बिन एक रति के। माते मतंग जरे जल संग अनु, पूतंग सुरंग सवारे। कोट तुरंग कुरंग से कूदत पवन के, गौन को जात निवारे। भारी पूजान के पूप भली बिध, न्यावत शीश ना जात विचारे। केते भए तो कहाँ भए भूपत, अंत को नांगे ही पाए पधारे। जीत फिरे सब देश दिशान को, बाजत ढोल मिंद्रंग नगारे। गूंजत गूढ़ गजान के सुंदर, हिंसत हैं हराज हजारे। पूत पुआन के भूपत, कौन गने नहीं जात विचारे। श्री भगवान भजे बिन अंत को अंत के धाम सिधारे। तीर्थ नान दया दम दाम सु संजम नेम अनेक बिसेखै। वेद पुराण कतेब कुरान, जमीन जमान सबान के पेखै। पौन आहार जति जत्तार, सबै सो विचार हजार के देखै। श्री भगवान भजे बिन एक रति बिन एक ना लेखै। सुध सिपा दुरंद बासो, सास नार दुर्जान दलेंगे। भारी गुमान भरे मन में, कर परबत पंख हले ना हलेंगे। तोरे हरीन मरोर मुवासन, माते मतंगन मान मलेंगे। श्री भगवान कृपा बिन त्याग जहान निधान चलेंगे। बीर अपार बड़े बड़े चारे सार की धार पछैया। तोरत देश मिलन मुवासन, माते गजान के मान मलैया। गाड़े गड़ान को तोड़नहार सो, बातन ही चरचार लवैया। साहिब श्री सबको सिरनायक, जाचक अनेक सो एक दिवैया। दानव देव निशाचर भूत प्रेत पुआन जपेंगे। जीव जीते जल में थल में, पल ही पल में सब थाप तपेंगे। पुन प्रताप पुन बाढ़ जय तुम, पापन के बो पुंज खपेंगे। साध समूह परसन फिरें, जग सत्र सबै अवलोक जपेंगे। मानव इंद्र गजेंद्र नराधम, जौन तरलोक को राज करेंगे। कोटि स्नान गजाद गजान अनेक, स्वयंबर साज बरेंगे। ब्रह्म महेश्वर विष्णु सतीपत, अंत बसे जन स्वास भरेंगे। जे नर श्रीपत के परस हैं पग, ते नर फेर ना देह धरेंगे। कहाँ भयो जो दो लोचन मुंद के, बैठ रह्यो बक ध्यान लगायो। नाहत फिर्यो लिए सात समुद्रन, लोक गयो परलोक गवायो। बास कियो बखियान स्यों बैठ के, ऐसे ही ऐसे सो बैस बितायो। साच कहूँ सुन लेहो सबै, जिन प्रेम कियो तिन ही प्रभ पायो। काहू लै पाहन पूज धर्यो सिर, काहू लै लिंग गरे लटकायो। काहू लख्यो हर वाची दिशा में, काहू पुछां को शीश निवायो। कोऊ बुतान को पूजत है पश, कोऊ मृतान को पूजन धायो। कूर किरिया उरझियो सब ही जग, श्री भगवान को भेद न पायो। कूर किरिया उरझियो सब ही जग, श्री भगवान को भेद न पायो। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।